ऐसे अनार, ऐसे अनार, आसे आम, आसे आम, छोटी ई से इमली, छोटी ई से इमली, बड़ी ई से ईख, बड़ी ई से ईख, छोटा ऊ से उल्लू, छोटा ऊ से उल्लू, बड़ा ऊ से ऊन, बड़ा ऊ से ऊन, री से ऋषि, री से ऋषि, ए से एड़ी, ए से एड़ी, आई से ऐनक, आई से ऐनक, ओ से ओखली, ओ से ओखली, औ से औरत, औ से औरत, अंग से अंगूर, अंग से अंगूर, अह से खाली, अह से खाली,